ठीक है एखान बोल ए माने अपेल। शाबाश एखान अपेल का स्पेलिंग बताओ। अपेल का स्पेलिंग पहला ए होई ने? हाँ जुन तबे ए दुईटा पी एल और ई अपेल। हाँ पाई रहीस लेकिन दुईटा पी नहीं बोले ना, डबल पी बोले ना। ओ ठीक है तबे A double P L E apple. शाबाश एखान बोल सी माने सी माने बिलोई। अरे सी माने बिलोई है के, लेकिन इंग्लिश में का बोलेन? ओ इंग्लिश में cat, C A T cat. शाबाश आजकल मुरुख स्मार्ट हो जाए। बाबा एक बात पूछो। हाँ पूछ। गोरु के इंग्लिश में काऊ बोलेन ने, तो सी माने कैट होले से सी माने काऊ का लेनी होइला? सी माने काऊ भी होइला। ओ ले तार पानी तो फेंक सुनाते। ओ तो सर कौन के रे एखान का बात है? नमस्कार सर। ओ नमस्कार नमस्कार। कोचुकार पढ़ा लिखा ठीके चालो थे की? ओ ठीके चालो थे सर, आजकल पढ़ेला है मैं पढ़ाई देख लाई होई के। सर बात एकटा रहे न, ऑनलाइन क्लास करे के लिए कोचू के मोबाइल एकटा ले देलो, ओके तो ओकर में नहीं होते बोले, एखान ओके आईफोन लागी बोले, ऑनलाइन क्लास करे में अच्छा होल बोले। सर जानिस लाई आजकल काम धंधा सब खत्म हो जाए, लॉकडाउन चालो थे, जेने तेने एकटा मोबाइल किन देलो, एखान आईफोन कहाँ से किन दे मई के? अरे हमनी स्कूल से कहाँ मोबाइल किने के लिए बोली, माई बाप कर मोबाइल में देख देख के ऑनलाइन क्लास कर ले होला, मोबाइल नहीं किन देबा नहीं होले वो मोबाइल में गेम खेले के लिए मजा पाई। ठीक है तब मैं एखान राखो तो उखे खबर लेके फोन किए रहो। तोय गोरु तोके मोबाइल एकटा ले देलो ओकर में नहीं होते, स्कूल में सर बोले किने के ले, उ बोल के मोठे से आईफोन किने के बोलथिस, उखो ले ले मेखान बेसी करबे होले। ओए सुनथिस घर में आलू प्याज दाल कोना नाखे, जा बाजार से ले आनबे जा। अरे गेलक महीना तो आइन रहो 1 किलो 1 किलो इतना जल्दी सिराई गेलक? हां नी सिराई गोहरी तेर खाबा एक टोकना एक टोकना, जल्दी जा मैं कराही चढ़ा राखो जल्दी लेके आ। ठीक है जात हो। ओए कोचू ते बाजार जाबे? बाजार भेजले जाम लेकिन मैं पढ़े बैठो जे, ते उठले तो मारबे होई। अरे नी मारम आज ढेर पढ़ देले तोई। कोचू ते बाजार गेले उ रास्ता किनार में मांगरी कर दुकान है जे, वहां से दारू एक बोतल आइन देबे। हां ते दारू पीसला रो मां के बताई देम रो। हे चुप काले हला करो थिस, तोके पैसा देम मैं 10 टाका, चुपे चुपे आनबे, तोर मां के नहीं बताबे। हां 10 टाका देबे 20 टाका देबे 20 टाका होले नहीं बताम होई। ठीक है दे 20 टाका ले लेबे, एखान छुट्टी कर बाजार जाबे। हां सुनातिस कोई मुना दे बाजार भेजम मैं कोचू जाई बोले। अरे मुनाव के मुहे देख लागी ओ हुआ है जे टांगोला है ले लेबे। अब्बा कोई मुना दे बाजार देख लागी होले। अरे ते मुनाव के नी ले लेक पारोथिस ओ हुआ है जा टांगोला है ले लेबे। हां अरे का हलक मुना मांगलो तो सान बोलथे मां कोनो मिठोई देला होई। ओ कोचू मोके एक जगह जाए कहे ते बाजार करके आनबे और सबके तोर मां के दे देबे हो। ठीक है। ला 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 तुम दिल की धड़कन में रहते हो रहते हो। ये शेष आज खत्म और आज दिगदार है घर जाए। कोचू के बोलो बाजार करके आन के सबके मां के देबे, एखान तो वो दारुओं के दे दे होई। एखान फोन करो थोरो कोचू के रो कहाँ है। हेलो कोचू कहाँ है तोय? ओ आबा मैं आई गेलो बाजार से घरे आहो एखान। बाजार के रानले जैसे मन के तोर मां के देले नो? हां सबे के दे देलो मुना बकीर तोके अनेक देर हो जे उखो दे देले नो का? कोनटा ओ 20 टाका देम बोल रही नो? हां हां हेटाई। ए तोहे तो बोल रही बाजार करके आनबे और सबके मां के दे देबे, मैं सबे के दे देलो एखान। तोर मां बोतल के देखलाक नो? अरे हां सबे के निकला के देखलाक बोतलो रहे हुआ देखलाक। तो का बोलले के अनेक बोले बोल के बोलले? मैं बोल देलो आबा अनेक बोले बोल के, मोके पूछत रहे रोजे अनेक बोलेल नो का? मैं बोललो हां। का करत है तोर मां एखान? ओ मां झाड़ू और बेलना धर के रास्ता में खड़ा होया है तो के खाना बे उखे देखे के लाई है। शेष शेष और खत्म एखान और एक हफ्ता तेर भात पानी नहीं मिली। काले जे उके आने के लिए बोललो। ओ सुनो था देखला का हलाक मोर निजर छुआ मन के उसन आने के लिए नहीं भेजबा के हियो, खाली चुपे चुपे खाबा नहीं होले झाड़ू खाए लगी। लॉकडाउन में इसने काम धाम का ठेकान ना थे जब दारू खाए के लिए पैसा मिलत है। आओ ते घर आई जाओ आज उकर चमड़ा घुसाए के छोड़म आओ एक देखा ली। ओ आ है सामने आओ एक दे ले। अरे ये तो बॉर्डर में हथियार लेके रोई का है, इथिन से भागना है ठीक है आज। हां हे कहां भागो थिस? हिने आओ जल्दी हिने आओ हिने आओ।